मैं आए हूँ इंटर देहे। मोर नाव हे भाखला। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ठीक से दिहा लेकिन इंटरव्यू ना। हाँ, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमर इंटरव्यू में तुमन के बहुत बहुत स्वागत है। बढ़िया बढ़िया इंटरव्यू दिहा। हाँ, तो सबले पहले इंटरव्यू दिही भाखला भाई। हाँ, तो बता भाखला भाई, कहाँ तक पढ़ाई करे हवस? अउ तोर का नाम है, ओला भी बता दे। मोर नाम है भाखला। मैं खाली नाम के भाखला नो हंव, काम के भी भाखला हरंव जी। अउ तोर शादी होए हे कि नहीं, ओला भी बता दे। मोर साड़ी तो नहीं होए हे, मोर शादी तो नहीं होए हे, एक बार भी नहीं होए हे। कॉमेडियन बना दूँ तोला, तोर कॉमेडी ठीक है। जरा एक बार अंधियार बोल के तो बता। रथिया। मैं ह ना रथिया ला करिया भी कथों, काबर के करिया रंग म रथे ना रथिया ह, तेकर ले। एक ठन अउ डायलॉग बोल दे तो, जीना है तो पीना है कहि दे तो। जीरा है त धनिया है। ठीक से डायलॉग बोल, जीरा है त धनिया है कहत हस। चटनी बनाना है का इहाँ तोला? डायलॉग ठीक से बोल, जीना है त पीना है कहि। जीना है त पीना है। जरा साहब, कैमरा कति ल देख के बोला। अच्छा, अच्छा, कैमरा ती ला। जीरा है त धनिया है। तोला सही में चटनी पीसना है का इहाँ? ले पीस डार भाई, तैं पीस डार ले। चटनी पीस डार ले भाई के। जीरा है धनिया है कहत हस। ले चल, दूसरा डायलॉग बोल दे। भारत देश हमर कहि दे। ठीक से सुन ले, भारत देश हमर। चल बोल। भागत हे देश हमर। देश हमर कहाँ भागही? एक काम कर, चल तैं, आने कोई ला भेज एती। मोला हे, हाँसी लागथे मोला। मोर नाव हे आने। तोला तो देख के मोला नहीं लागत हे तैं डायलॉग बोल लेबे कहूँ। ठीक से सुन ना, डायलॉग हे भारत देश हमर। चल बोल। अच्छा, अच्छा। भारत, भा में आठ मात्रा, भा, र, त, भारत, the, the में एक मात्रा, दे, स, स ल जम के स, देश, ह, मछली के म, ह्रस्व ई के र, हमर। अब बस। कोन स्कूल में पढ़थस भाई अभी? पहली क्लास ले सीधा ई मेर आ गे हस का? चल एक बार अउ सुन ले, फिर से बोल। डायलॉग हे, फिर से सुन ले। डायलॉग हे, भारत देश हमर। भारत देश हमर। भारत देश हमर। भारत देश हमर। इहाँ तोला कोन भेजे हे गा इंटरव्यू देहे बर? एक काम कर, जा पहिली तैं आराम से घर जा, ओकर बाद रोज संझा बिहना स्कूल जाबे तैं। जा, ठीक है? ए इंटरव्यू तोर बस के बात नहीं है, जा आराम से घर। अच्छा, हो गे, घर जाना है? हाँ, ठीक है भैया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ए वाला वीडियो हा कैसे लगिस, कमेंट करके बतइहा। अउ संगवारी हो, ए वीडियो पसंद आइस होही त एक लाइक करिहा। इसने हमन के छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा। ए वीडियो संगवारी सिर्फ पब्लिक ला हंसाए बर ही बनाए गे हे अउ पब्लिक के मनोरंजन बर भी बनाए गे हे, अन्यथा मत लिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।